ला ई ओल हवा छील के काट के बनैयाहू। सबका हालथू के आज ओकरे हाथ के बनावल खैबे, आ ई भांटवो बनावे ला हवा। तो ई तो काटते ही है, ई ओलिया काहे लागी आ गेलै? बनबे लायले हे। इतना से ना मन भारी थलन जे ओलियो ला के दे देलन। ना देखू तो तोरे नियर ना है ओहो पुतोहिया त बनावित है रोटी कखनी से, तो काय कोई ना करित है। या तोरा का मन करे कि हम सब दिन कलकत्ते आराम से पलंग पर बैठा रही? अरे तो ई ओलिया से हाथ कुलकुला है ना, हम ना बनाए नु ना बनावे लगी हन त अपने बैठ के बनावत, हमरा से ना बनते। तो तू कहाँ के महारानी आल हुए कि हाथ कुलकुलाओ, हम बनाए के देबे त तू खैबा? अब वहाँ के तनी नहीं नोच है, सब नोचनी धर ले है ओल बनावे में। तो तू कलम चलेबू, ओलिया ना बनेबू त? हम ओल ना बनाबो, हम सब चीज बना देबो, हमरा से ओल ना बनतो। आ कलम को चीज चलेबै? तो तू का हो रहल हुए? तो काम ना करी थी जी, भोरे से कर ही ना रहलियै है। ओलिया बनावे को पतरा जेबू? अरे बड़ी नोचा है ता। त मम्मी ओलिया छील दे तो तू बना दिया हो। ना ना छीलता थू, यहू छोड़ के चल जाता थू। कहाँ से ऐसन बकर चरनी लाइल हु हल कि इनका से ओलो ना बनतो? बका चरनी हम ले ली हल कि तोहनिए खोज के गूगल से ले लू हल? हम गेली हल खोजे। हैं? समझ में अब आवा ना कि कितना काम कराती है। ऐसी हमरो कलकत्ता में काम करावा तू, यहाँ काम करे के नाके रोई था तू। ज्यादा ना दोनों मैया बेटवा अथी करा, समझला ना? दिन भर भोरे से उठ के कर भी रहली हो या ड्रामा भी दोनों पढ़े रहला है, माने तनी ना नोचा है ओल। अब बनाहू चाहे ना बनाहू, हमें जाई छो एक आरसी करे अब। एक आरसी करे, दो आरसी करे, ला एक तो नहीं सब बनावा तो नहीं इतना मनी बना रही है तेरा तेरा चूल्हा पर तो ना बुझा रहा, तब एगो ओल ओलो बनाइए साथे साथे।